जेको नमाज़ मथे आयासीं नमाज़ पढ़ियासीं बांग अचे तार निंद्र अचे चे सुम्ही रहां पोइ नमाज़ पढ़ी लाहींदुसि रोज़ेदार इंसान खे चैन न अचे नमाज़ न पढ़े त निंद्र न अचे नमाज़ न पढ़ियो मुंहिंजी नमाज़ वई भला मुंहिंजो रोज़ो कहिड़े कम जो हुजे हिकिड़ी मुंहिंजी नमाज़ निकिरी वई आहे कॾहिं गौर कयो जाचे ॼाणियो पंहिंजी दिलि में जे नमाज़ हिकिड़ी निकिरी वई आहे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए जंहिंजी विचई जी नमाज़ हिकिड़ी ईअं निकिरी वई हिकिड़ी विचई जी नमाज़ ईअं वेंदी रही सम्झी लाइ हुनजो जहिड़ो औलाद मरी वियो माल मड़ तबाह थी वियो एतिरो हुनजो नुक़सानु थियो जंहिंजी हिकिड़ी विचई जी नमाज़ वेंदी रही केतिरियूं नमाज़ूं रोज़े जी हालत में पाण वञे थियूं अल्लाह पंहिंजे रोज़े जो बुखियो न आई जेका सुता पिया असूर टाणे मानी खाई पेट भरे फूल ओघर ॾही सुम्ही रहो ऐं विचईअ ते उथियूं न का सांझीअ ते उथियूं रोज़ो छोड़े लाइ करे असीं रोज़ा अथवासीं मोह ॿधो पियो सॼो ॾींहुं ई रोज़े जो अलाह बुखियो न तुंहिंजो रोज़ो रखी असूर नमाज़ में अच नमाज़ पढ़ी तो हथ खए मूं अॻियां रोने बेशक अल्लाह आलिमुल गैब चे आसमान मथे मूंखे जलाल अची वियो गैरियत अची वई मलाइका मुंहिंजो बानो रोज़ो रखी आयो आहे रुए पियो गुनाह मथे आमादा थी पियो चए पियो त मूंखे माफ़ कर परवरदिगार आलम ऐं गुनहगार रोज़े में हिकिड़ा ई खपे थी सची नियत खपे थी अल्लाह आलिमुल गैब अॻियां झुको तॾहिं ईअं सम्झी झुको पंहिंजी दिलि खे ईअं सम्झो शायदि हिन रमज़ान जे महीनो आऊं गुज़ारियां थो ही रोज़ा जेको मूं रखिया आहीं थी सघे थो आईंदा रमज़ान जे महीने में आऊं जहिड़ो न हुआं थी सघे थो आईंदा रमज़ान जे महीने में मुंहिंजे कब्रस्तान मथे आंटो ॾींदड़ को माण्हू अचींदड़ हुए रमज़ान